जय जोहार संगवारी हो। तो आज जो वीडियो है वो लोकेश पटेल के चैनल से है। वीडियो 15 मिनट के है, हालांकि ये शॉर्ट वीडियो के कोलाज है, लॉन्ग वीडियो तो है लेकिन शॉर्ट वीडियो कोलाज है, जैसे हमेशा मैं पोस्ट करता हूँ। तो चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो में लास्ट तक बने रहना। वीडियो पसंद ना आए तो सवाल पैदा नहीं हो, तो वीडियो लाइक जरूर कर लेना। चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना। वीडियो शुरू करते हैं। लोकेश पटेल के वीडियो के ओरिजिनल लिंक और चैनल के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुम चेक कर लेना। वीडियो के शीर्षक है, एक मिनट, बिहाव के सीजन। चलो। ए, रुक, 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 रुक। ए टुरी कहाँ भगा के ले जाथस? अरे, हमर टुरी ल सरकारी नौकरी वाला टुरा देखे बर आवत हे, त एकर बर ना सलवार सूट ले बर गे रहेन। कोन सगा जी? हमरे सगा पटेल ताय। हमरे सगा हे? सरकारी नौकरी वाला? ले चल जात हूँ, आतेच होही। चल नोनी। वो हाथ रे। कंफ्यूज करे वाले। आओ सगा, आओ, आओ, आओ। चलाओ सगा। एमन कोन ए सगा? सगा, महूँ पटेल हूँ। ये मोर टुरी, चलो घर डार देख लेबो। अरे सगा, पटेल तो महूँ हरों, ए मोर टुरी हे। चलो घर डार, चाह पानी बन गे। बेसारा हो, तुम्हर घर काबर जाही? मोर कांटेक्ट में हाथ, मोर घर जाही। सगा, एकर घर मत जाबे। एकर टुरी जींस पहन के ना मन मनाथे। आवाज देख कैसे सलवार पहने हे। ए, झूठ बोलत हे सगा, एकर खुद टुरी जांगर चोट्टी हे। सरकारी नौकरी खावत हे। दोनों टुरी मन में ठिकाना नहीं सगा, हमर घर चलते हैं। देख मोर टुरी कतिक 16 आना हे। अच्छा। एक थप्पड़ दूंगा, मोर घर जाही। हाथ लगा के बता मोर बाबू ला, फिर मैं बता दूं तोला। अभी बता। ये रे। बाबू, ए मन ला झगड़न दे अउ टुरा ला हमर घर डाहन खींच। चल सगा, ये सारा मन झगड़ा है। भाग रे, थोड़ी देर में वो भी गायब हो जाएगी। खींचबो। सरकारी नौकरी के चक्कर में। बाबू, ते पेट ला धर के खींच गो। बेचारा का हालत है। जल्दी भाग बाबू, सरकारी दमांद के चक्कर में प्राइवेट चीज ला घलो उजागर कर दी ये मन ह। कंफ्यूज करे वाले। कोन गांव के हरस सगा? फ्रॉम रायपुर के हरन। ले नोनी लावो। कैसे मोर टुरी पाँव परथे यार? अबे, स्टूपिड, दिमाग खराब है क्या? अबे, लड़की का मदर है। सरकारी नौकरी पावर देखो। दाई ले पाँव परवा दे रे। अरे, एकर मोबाइल में थोड़ा ध्यान रही। दूल्हा ला ही रख दे। त लड़का का करथे सगा? मेरा सन सरकारी नौकरी में है और हम लोग रिच परिवार के हैं। अच्छा। हाँ, चल ठीक है। ले ना, एक कनिक लड़का ल अंदर डाहन भेज देते त हमन बातचीत कर लेतेन। हाँ, हाँ, भेज रहा हूँ। गो भीतरी। बैठ गुड्डू, बैठ। भाग रे, थोड़ी देर में वो भी गायब हो जाएगी। सरकारी नौकरी में। सरकारी नौकरी के चक्कर में। ठाड़ सादा सिंपल है। तब तो बढ़िया है, खाए पिए नहीं। हाँ, माँ, और सरकारी नौकरी में भी है। हाँ। अब सब बात ला बेचारा का हालत है। एक बात अउ जान ले तू त अच्छा रहितिस। का बात है? मोर बाबू जबरदस्ती मोर शादी करत हे, मैं अभी शादी करना नहीं चाहूँ। अब मोर बाबू ला ये बहुत पसंद हवय, त मोला हव बोलेच ला लगही। गाड़ी कहाँ भाग गे कर? मैं हव बोल देथों, लेकिन तू मन ह ना बोल दू, मैं तुम्हर हाथ जोड़त हूँ। जबरदस्ती शादी करात हे? हव। अम्मा, मोला मजबूरी में शादी करही, तो मैं कहाँ खुश रह पाहूँ? ते चिंता झन कर, मैं मना कर देहूँ। धन्यवाद तुम्हर। त का विचार हो सगा? हाँ या ना? हमारे डहार ले यस है सगा, और आपके डहार ले? हमरो डहार ले हाँ है सगा। अबे देख, तुम्हारा रिश्ता फिट हो गया। नहीं, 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 ओकर मन डहार ले ना हे, ना हे। एक बार और पूछ, एक बार और पूछ। नहीं, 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 ओके, हाँ सगा, ओके। हाँ, यस है, यस है। तो शादी करे में ध्यान नहीं। हाँ, सरकारी नौकरी वाला, तोला कैसे छोड़ देबो? झकमारी करबे शादी। दादा रे, कितना कलयुग है रे बाप। अबे लड़की आ गे, ए चल पैसा धरा। आवो नोनी। जा नोनी, पैसा धर बे। हाँ, माँ। ए चल पैसा धरा। नहीं धरा। चल धरा। हाँ, नहीं धरा। धरा बे। अरे पताल लोक कहाँ है? सरग लोक कन तो हावे सगा। अब बता, रायपुर में सरग लोक कहाँ है? अरे पताल लोक के बाजू में तो है सगा। अरे मोर कुछ समझ नहीं आती यार, कौन कहाँ है? अरे सब लोक मन हा मरीन ड्राइव तेलीबांधा के आसपास ही। अच्छा। अरे अतका सवाल जवाब मत कर टुरा, पुलिस में ही, नहीं तो भाग जही। अरे यार, ये अतका नहीं पूछूं मैं। हाँ। मोर बाबू तोर कन पूछे रहिस? लेकिन मैं पूछूं। ले बता नोनी, तोर का नाम है? लिली। लिली बोलत बाबू। सरकारी नौकरी है, सरकारी। शर्मा मत बेटा। ले बता गुड्डू, तोर नाम का है? इंस्पेक्टर बलराम उर्फ लवलव। वाह, क्या नाम है जी, जल्दी हाँ कर दे, सरकारी नौकरी वाला है। चुप रे तें, चुपचाप बैठ। अउ तें जी, तोर पुलिस आईडी दिखा। ओ घर में छोड़ दे हूँ। अच्छा, घर में भुला गेस ना? त ले बाबू, पुलिस हस ना, थोड़ा परेड करके दिखा दे। ओ आज एक झन ना चोर ला दौड़ा दे रहे हूँ तेलीबांधा में, तो एकदम गोड़ हा पिरात है। अच्छा, तो दो कदम तो चले लगही बाबू, नहीं फिर मोर टूरी नी दंव तोला। अरे कैसनो चल देन रे, एमन का जानही पुलिस वाला मन कैसने चलथे ते। चलत हों ता। चलो भाई। दाएं बाएं दाएं, दाएं बाएं दाएं, दाएं बाएं दाएं। अबे रुक, का पुलिस वाला मन अइसे चलथे? हमर कोती तो अइसने चलथे। ये मोला सिखाबे रे साले, महूं मोर एरिया के ना पुलिस वाला हूँ। जय जोहार। जय जोहार। मैं हमर क्षेत्र के समाज सचिव हूँ। मोला लड़का वाले मन अपन पक्ष रखे बर बुलाए हे। अच्छा। मैं सचिव होए के नाते ये स्पष्ट कर देथों कि रिश्ता हमर समाज में होवत हे, ये हमर मन बर गर्व के बात हे। कैसे गा? सरकारी नौकरी में बहुत दम। एकरे सेती आगू अगर लड़का लड़की के बीच कुछ अनबन होथे, त ओकर सुरक्षा बर हमन पीछू खड़ा रहिबो। हाँ, सही कहे गा। हाँ, अउ मैं अभी भी दोनों पक्ष ला स्पष्ट रूप से कहत हवं कि अगर ते लड़का वाला हस, त लड़की वाला मन ला पूछ ओकर लड़की के बारे में कि वो अंधरी हे, भैरी हे, कोंदी हे, लूली हवय, अउ अभी भी कुछ डाउट हवय मन म, त ओकर घर के पास चले जा, ओकर मन के पड़ोसी ल पूछ। पूछ डरे हों गा, सब चीज सही हवय। हाँ, अउ तुमन लड़की वाले मन ह, गुड्डू, आ एदे मेर आ। आ ना गा, एदे मेर आ, बीच में आ। लेगा नहीं लागे सगा, आ गा ले। नहीं, नहीं, लगथे गा, लगथे, ये दे। अब सामने में तुमन लड़का खड़े हे। नहीं लागे, पूछ डारे ना मन। नहीं, बाद में हमर ऊपर बात नहीं आना चाहिए भाई, कैसे? हाँ। ये दे लड़का खड़े हे, अब एला खोद खोद के पूछो। ले, उतना विश्वास हे गा हमन। अउ दूसरी बात, अगर रिश्ता फिक्स होथे, सुन लो सब हा, रिश्ता अगर फिक्स होही, त शादी तक लड़का लड़की ला मोबाइल से दूर रखना हे, बात करन नहीं देना हे। ओकरे सेती तो रिश्ता टूटत हवे गा। उही तो जड़ हरे गा मोबाइल ह। ता जी। ले घर द्वार ला देख लेथन गा। हाँ, ले, ले, तुमन घर देखो, जाओ जी, घर ला दिखा दो। जितना वीडियो सब शादी से रिलेटेड हे। हमन डोकरी डोकरा इहिंचे रहिथन अउ लड़का के रूम ह ओती हवय। यही रूम ह मोर लड़का के रूम हरे। चलो बैठो। मैं सगा घर ल ना पोतवाहूँ कहत रहे हूँ, लेकिन मोर लइका के ना शादी के समय इकट्ठा एक दम से पोतवाहूँ कहत हूँ। ले ठीक हे गा, काल पोता जाही। का परथे गा गोड़ में? या बैग ला नीचे में रख दे होगा, खुदात हे। तैं तो नहीं पिया कहत रहस गुड्डू। मोर नो हे, बाबू के बैग हरे। वाह, अच्छा होगे, गोड़ पलंग कोती पड़ गे, नहीं तो सुक्खा चुतिया बन जाय रहितेन। अब कैसे करबो गा? ये बात तो सही। कहाँ सचिव हो? जो भी करही वही करही, हमन तो सुरक्षा पाछे में खड़े रहिबो कहिके कहे हे। कइसे रे टूरी हा? अब मैं का जानूं, भैया बताही टूरी कइसे हे। अरे ते ओकर बर बेफिकर रह, बचपन ले जानत हंव टूरी ला, एकदम सोला आना हे। हाँ बोल दे ओला। कइसे, बता नोनी, ये टूरा पसंद आइस? मैं का जानहूँ गो, वो भैया ही बताही कि टूरा कइसे हे। ते ओकर बर एकदम बेफिकर रह, मोर फैमिली के टूरा हरे, एकदम सादा सरबत हे। हाँ बोल दे ओला। ले सगा, हमर मन डहार ले तो ओके हेबे। हमरो डहार ले रिश्ता पक्का हे सगा। ले त लड़का लड़की मन ला तको एकांत में भेज देथन, गोठ बात कर लिही। हाँ सगा, अब रहना तो उही मन ला हवय, है ना? तो जाके बात कर सकथे भाई। चलो भाई। तोला कुछ पूछना हे त पूछ ले। ते सही में दारू नशा पत्ती नहीं करस? नहीं। भाग्य सचिव। तो सही सही बता दे, हम दोनों पढ़े लिखे हन, आजकल ये सब नॉर्मल हे, मोला कोई आपत्ति नहीं हे। बात तो सही है। अउ ऐसे भी बाद में पता चलही तो हमर रिश्ता खराब होही। संडे संडे लेथों। अउ गर्लफ्रेंड? सही बता सकथस। रहिस हे। तोर कोई बॉयफ्रेंड रहिस हे? देख, हम दोनों पढ़े लिखे हन, अउ ये सब नॉर्मल हे आजकल, त मोला भी कोई दिक्कत नहीं होही, ते सच बोलबे त। रहिस हे। अच्छा। अउ भैया बतात रहिस हे, ते घर के सब काम बूता कर लेथस, सही में कर लेथस? देख, ते नहीं भी करत होबे ना, त मैं नौकरानी रख लूहूँ, ते बस सही बता, वो मोरे लिए काफी हे। नहीं। अरे का होगे रे? अभीचे त हाँ बोल रहे, फेर का होगे? अरे का होगे रे माता, अभी तो पसंद हे बोले हस, अउ अभी मना करत हस। काबर मना करे हस? अरे वो टूरी ला कुछ काम धाम नहीं आय, ऊपर ले टूरा चकलस घलो हे ओकर, ओकर मुंह ले बकरवाए हों। टूरा ह गरुवा हे, टूरी चकलस घलो किहिस हे, ओकर मुंह ले बकरवाए हों। फोकट टूरा मन ला अंदर में लेके बात करवाए हों रे, वो कहाँ हे साला सटका हा? रोगहा। चल तो रे, कइसे लाइन मारत हे, मारबो ओला। शादी के ऊपर कितना सारा वीडियो बनाए लोकेश। झापड़ दे, झापड़। अबे तो डौकी भाग गे। जल्दी चलो रे, ये हवाई जहाज उतरने वाला है, जल्दी चलो। भैया, ये कोन हे? ये तोर नवा भौजी हे रे। अउ पुराना भौजी हे? ओला ना मैं डिवोर्स दे देंव। अच्छा। काबर? ओ ना शहर वाली रिसे, एकदम चोचलाबाज रिसे। ये ना गांव वाली हे, एला ना बइठ कहूं त बइठही, अउ उठ कहूं ना त उठही। कइसे हो? देखे, देखे। अब मोला कुछु काम करे बर नहीं लगे। बिल्कुल नहीं लगे, बिल्कुल नहीं लगे। देखथा ना तो गांव वाली नवा बाई का काम करथे तेला। हाँ, ठीक हे ना, देख लेबे मोर गांव वाली बाई का का करथे तेला, है ना वो। चल चल, तोर शुभ कदम ला ना घर के अंदर पड़ा। आ, आ, आ भौजी, आ, आ, आ। देख, वो शहर वाली हमर ले बर्तन मंजावत रिसे, देख गांव वाली ला। खुदेच बर्तन मांजत हे। हाँ, ले तो वो मुच ले हाँस तो। देखे, मुच ले हाँस दिस। जे बोलहूं तेन करही। सुन ना, सुन ना, वो शहर वाली ना हमन ला गोबर कचरा उठावय। अब देख, वो देख। गाँव वाली खुदेच उठावत हे। वो शहर वाली बाई ह ना रे, मोला ना रगड़ रगड़ के टट्टी खोली साफ कराय। अब देख गाँव वाली कइसे रगड़ रगड़ के धोवत होही। कइसे वो बाई, साफ करत हस? गुड़ाखू घसत हे गाँव वाली। गाँव वाली बाई गुड़ाखू भी घसथे। ते पहिली काबर नहीं बताय हस वो गुड़ाखू घसथस? हमर दाई घलोक ददा ल नहीं बतात रहिस हे। अच्छा। छी, ओकर से अच्छा शहर वाली गुड़ाखू नहीं घसथे, गाँव वाली गुड़ाखू घसत हे भाई। अब ले नहीं घसों जी। पूरा मोर नाक ल कटा देस, अब घस ले ना। चलो, वीडियो हो गई खत्म। अब